समधी महाराज। ओए। घर में दुए झन दिखत हो, लोग लइका मन कहाँ हे जी? नहीं हे। हे? नहीं हे। ओहो। त बर बिहाव कब के होय हे तुंहर? बर बिहाव वइसे होय के ला लगभग 2-3 महीना के बाद में नहीं होय हे। अब मोर पूरा अंगरी उड़ा गे गिनत गिनत। हाँ? त कइसे नहीं होय हे, अतिक दिन हो गे त जी? एला पैठू ला हों। अरे, जबरदस्ती मनपसंद वाला हे का? ओहो। अतिक दिन हो गे तुंहर बर बिहाव नहीं होय हे, दुनों झन एके जगह हवो। त लोग लइका बर कोनो करा बइगा गुनिया में नहीं लेगते जी? ओ, कोन कोन बइगा करा नहीं गेंव। हाँ। कई ठन मंदिर में चघेंव। हाँ, हाँ। भवानी मंदिर में चघेंव, बमलेश्वरी में चघेंव। हाँ। चघत चघत थक गेंव, डोंगरगढ़ में डोकरी ढकलिस तब उतरेंव। तभो ले ठसा नहीं परत हे। हाँ, हाँ। मैं दवाई देथों। एक दाईं ते दवाई देथस? त? हाँ, ते बने सिन दवाई देबे त तोला एक बाटल मंगवा के देहूँ गा। हाँ। ए, भेलवा जानथस? हो, हो, हो। भेलवा, भेलवा। हाँ, हाँ, हाँ। ओला कुचर के खवाबे। ये कइसे? ताने साल भर में लइका च लइका। तुमन ह बात ला समझत नहीं हो। कइसे?